नमस्कार, मेरा नांऽ कोमल राजपूत। में परेड कालेज बीए दे दूए समैस्टर दी छात्रा आं। मेरा रोल नंबर 2562 ऐ। सारें कोला पैह्लें तुसें राह्ड़े ध्यार दियां मतियां मतियां मबारखां। जि'यां कि अस सारे जानने आं, राह्ड़े ध्यार जेह्ड़ा ऐ, डुग्गर प्रदेश दा इक प्रसिद्ध ध्यार ऐ। इस साल एह् ध्यार 15 जून दी धर्म ध्याड़े आह्ले दिन शुरू होएआ हा ते 16 जून दी रुट्ट, यानी कि सौन म्हीने आह्ले दिन खत्म होई गेआ हा। हाड़ म्हीने दी संक्रांति किट्ठियां होंदियां न ते राह्ड़े लांदियां न। राह्ड़े लाने लेई सारें कोला पैह्लें ओह् घड़े दे गलमे दबदियां न ते फिर ओह्दे च बीऽ लांदियां न। एह् मान्यता ऐ कि घड़े दे गलमे च गै राह्ड़े इस करियै लाए जंदे न कि राह्ड़े जेह्ड़े ऐ, ओह् मरदावें जीवें लेई लाए जंदे ऐ ते जेह्ड़ा घड़ा होंदा ऐ, ओह् मरदावां होंदा ऐ। पैह्ले समें च राह्ड़े उन्ने गै लाए जंदे हे जिन्ने कि घरै बिच्च मरदावें जीव होंदे हे। ते कुड़ियां इक राह्ड़ा बड्डा बी लांदियां हियां, जिसी थम्मा राह्ड़ा आखदे हे। इस करी जेह्की पैह्लें जेह्ड़ा समें हा, ओह् पुरुष प्रधान समें हा। उस समें च महिला दी जादा जेह्ड़ी सुविधा ओह् नेईं दित्ती जंदी ही, जादा मान्यता नेईं दित्ती जंदी ही। ते इस करियै जेह्ड़े राह्ड़े हे, ओह् बी घरै दे मरदावें जीवें लेई गै लाए जंदे हे। राह्ड़े लाने दा इक मकसद एह् बी हा कि बीएं दी परख करना। जेह्ड़े बीऽ असें लाने हे होंदे हे अग्गें, अगली फसल जेह्ड़ी असें त्यार करनी होंदी ही, ओह् शैल करियै होऐ, इस करियै इक म्हीना पैह्लें गै ओह्दी परख कीती जंदी ही ते राह्ड़े लेई उ'ऐ बीऽ लाए जंदे हे जेह्ड़ी अग्गें फसल लानी होंदी ही। ते जि'यां जि'यां राह्ड़े बधदे हे इक म्हीने च, उ'आं उ'आं पता चलदा हा कि बीऽ जेह्ड़े ऐ ओह् ठीक ऐ लाने लेई जां नेईं। ते एह् बी इक कारण ऐ कि राह्ड़े लाने दा कि बीएं दी परख करना। इसी मिंजरें दा ध्यार बी आखदे न। राह्ड़े लाने दा कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् घरै दी कुड़ियें गी गै दित्ता जंदा हा ते कुड़ियां बी बड़े चाऽ कन्नै जेह्ड़े ऐ राह्ड़े लांदियां हियां ते इक म्हीना उं'दी सेवा करदियां हियां। कुड़ियां राह्ड़े लांदियां हियां ते किट्ठियां होंदियां हियां ते मस्ती करदियां हियां, नाच नचदियां हियां, जि'यां गाने गांदियां हियां, रली मिलियै हफ्ते हफ्ते राह्ड़े चित्तरदियां हियां ते अपने अपने घरा पकवान बनाइयै आह्नदियां हियां ते मिली बंडियै खंदियां हियां। इसदे अलावा कुड़ियां जेह्ड़ियां सकोलड़े बी बनांदियां हियां ते इस करियै इसी सकोलड़े दा ध्यार बी आखेआ जंदा ऐ। इसदे अलावा जिसलै सौन म्हीने दी संक्रांति राह्ड़े दा ध्यार खत्म होंदा हा, कुड़ियां किट्ठियां होंदियां हियां, दरेआ, नदी, नाले जंदियां हियां ते राह्ड़े दा विसर्जन करदियां हियां। ते इसदे अलावा उत्थै गाने गांदियां हियां, नाच नचदियां हियां ते बनाए गेदे सकोलड़े इक दूए गी दिंदियां हियां ते आपें बिच्चें स्हेलियां बी बनदियां हियां। ते इसदे कन्नै गै में तुसेंगी दस्सना चाह्ङ कि राह्ड़े दे ध्यार दे चलदे गै साढ़ी प्रोफैसर मैडम गंगा शर्मा जी होरें साढ़ी इक आनलाइन वर्कशाप क्लास रक्खी ही, जेह्दे च कि असें राह्ड़े दे बारे च पता चलेआ कि राह्ड़े केह् होंदे ऐं। मिगी बी पैह्लें राह्ड़े दे बारे च कुछ बी नेईं पता। जिसलै मैडम होरें साढ़े कन्नै राह्ड़े दा जिक्र कीता ते असेंगी हैरानी होई कि राह्ड़े नांऽ दा बी कोई जेह्ड़ा साढ़ा ध्यार ऐ। इस बारे च असें घर गल्ल बात कीती, साढ़े घर बी कुसै गी नेईं पता कि राह्ड़े होंदे केह् ऐ। उस मौके उप्पर असेंगी मना बिच्च बड़ी इ'यां मायूसी छाई गेई कि एह् साढ़े डुग्गर दा इक प्रसिद्ध ध्यार ऐ ते एह्दे बारे च असेंगी कुछ निं पता। ते एह्दे लेई में अपनी मैडम हुंदा धन्यवाद करनी आं कि उ'नें असेंगी राह्ड़े दे बारे च सनाया। राह्ड़े दे बारे च सनाया गै नेईं ऐ, ओह्दे असेंगी पूरी जानकारी दित्ती ते साढ़े कोला राह्ड़े लोआए बी। असेंगी राह्ड़े लाइयै बड़ी खुशी होई। ते एह्दे कन्नै गै में तुसेंगी दस्सनी आं कि आनलाइन वर्कशाप जेह्ड़ी राह्ड़े दी साढ़ी होई ऐ, एह्दे च में केह् ऐक्सपीरियंस गेन कीता ऐ ते होर असें राह्ड़े कि'यां कि'यां लाए हे। राह्ड़े लाने लेई जेह्ड़े असें बीऽ लैते हे, ओह् असें इक रातीं पैह्लें गै सेड़ियै धरी ओड़े हे ते दूए दिन फिर असें घड़े दे जेह्ड़े गलमे हे, ओह् मिट्टी बिच्च दब्बे ते राह्ड़े जेह्ड़े बीऽ असें सेड़े दे हे राह्ड़े लाने लेई, ओह् बीऽ असें ओह्दे बिच्च लाए। फिर असें राह्ड़े गी थोह्ड़ा पानी दित्ता, उं'दी धूफ धखाया, दीया दित्ता ते ओह्दे बाद उसी भोग लोआइयै ते फिर उसी पत्तरें कन्नै खट्टी ओड़ेआ हा। जिसलै दूए त्रिये दिन जेह्ड़े बीऽ जेह्ड़े ओह् नुरी आए ते फिर जेह्ड़े असें ओह् पत्तर हे, ओह् उत्थुआं चुक्की ओड़े। इ'यां गै चलदे चलदे असें पूरा इक म्हीना जेह्ड़े ऐ राह्ड़े दी रोज सवेरै शामीं पानी देना, धूफ बत्ती करनी, भोग लोआना, पूजा पाठ करियै ते मत्था टेकदे रेह्। इस राह्ड़े ध्यार दे चलदे अज्ज सौन म्हीने दी संक्रांति जेह्ड़ा ऐ, एह् ध्यार खत्म होन लगा ऐ। ते अज्ज दे जेह्ड़े दिन ऐ, इस दिन असें राह्ड़े परवाने ऐ। ते अज्ज जेह्ड़े असें सारे अपने अपने राह्ड़े जेह्ड़े ऐ, ओह् परवान लगे आं। असें सारे हाड़ म्हीने दी संक्रांति राह्ड़े लाए हे ते अज्ज सौन म्हीना लग्गेआ ऐ ते एह्दे कन्नै गै जेह्ड़ा राह्ड़े दा विसर्जन असें करने आए दे आं दरेआ दे कंढे। असें सारे इक्कै ग्रांऽ च रौह्न्ने होन्ने आं, पर साढ़े घर जेह्ड़े ऐ दूर दूर ऐ, इस करियै असें किट्ठे होइयै ते अज्ज दरेआ उप्पर आए आं। असें इत्थै राह्ड़े परवाने ऐ, विसर्जन करना। अज्ज सौन म्हीना शुरू होएआ, सौन म्हीने आह्ले दिन, सौन म्हीने दी संक्रांति गी असें बड्डा रुट्ट बी आखने आं। ते अज्ज असें राह्ड़े दा विसर्जन करने लेई असें इत्थै आए दे आं ते इत्थै असें रुट्ट बी बनाइयै आंदे दा, रुट्ट बनाइयै आंदे दा असें। ते एह्दे कन्नै गै असें घ्यूर बी बनाइयै आंदे दे ऐ। जि'यां तुस दिक्खी सकदे ओ, असें घ्यूर बी बनाइयै आंदे दे ऐ। राह्ड़ें दे ध्यार गी सकोलड़ें दा ध्यार बी आखदे। जि'यां असें घरूं सकोलड़े बनाइयै आंदे दे न, बंगां आंदी दियां न, पंज बन्ने सकोलड़े आंदे दे न। कि अज्ज दे दिन कुड़ियां सारियां किट्ठियां होंदियां न ते इसी सकोलड़े दा ध्यार बी आखेआ जंदा ऐ। ते अज्ज में तुसें सकोलड़े देन लगी, जि'यां कि सकोलड़े आह्ले दिन कुड़ियां स्हेलियां पांदियां न, की के असें घरूं सकोलड़े बनाइयै आंदे दे ते बंगां बी आंदी दियां न। ते में अज्ज सकोलड़े देन लगी अपनियां स्हेलियां पान। इसदे कन्नै गै असें जेह्ड़े हून राह्ड़े जेह्ड़ा ओह्दा विसर्जन करन लगे आं। ते अज्ज असें जिसलै राह्ड़े लाए हे, उसलै असेंगी खुशी बी बड़ी ही कि असें जेह्ड़े राह्ड़े लाए ऐ, इक म्हीना असें इं'दी सेवा कीती ऐ। ते अज्ज असें इ'नेंगी परवान लगे आं, एह् दरेआ दे कंढे आए दे आं। ते असें बी मनै च मायूसी बी बड़ी होआ दी ऐ कि अज्ज असें राह्ड़े परवाही ओड़ने ऐ। ते असें इ'नेंगी अज्ज परवांदे होई असें कसम खन्ने आं कि असें अगली बारी बी एह् राह्ड़े लागे ते इस चाल्ली इं'दी सेवा करगे ते फिर कुतै किट्ठे होगे ते दरेआ आनियै इं'दा विसर्जन करगे। वर्कशाप दे चलदे असेंगी बड़ा गै सिक्खने गी मिलेआ, जि'यां बन्न सबन्ने डोगरा पकवान बनाना, सकोलड़े बनाना, चित्तरकारी करना। ते इस लेई में अपनी मैडम गंगा शर्मा जी हुंदा मता मता धन्यवाद करनी आं कि उ'नें राह्ड़े ध्यार दा जिकर जेह्ड़ा साढ़े कन्नै कीता ते इस ध्यार गी मनाने लेई इक म्हीने दी जेह्ड़ी ऐ वर्कशाप रूपी क्लास साढ़ी लाई ते साढ़ा हौसला बधाने लेई बिच्च कदें कदें किश महान हस्तियें दी बी साढ़े बिच्च शामिल कीता ते उं'दे कोला असेंगी बड़ा किश सिक्खने गी मिलेआ। ते कन्नै गै धन्यवाद करनी आं अपने कन्नै पढ़ने आह्ली सारी छात्राएं गी, जि'नें अपने डोगरा कल्चर गी बचाने लेई बधी कोला बधियै हिस्सा लैता। ते सारें कोला मता धन्यवाद साढ़ी क्लास दी छात्रा तनु चाड़क दा, जि'नें इस ध्याड़े दा जिकर मैडम हुंदे कन्नै कीता। ते आखिरी च में इ'यै आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़ा साढ़ा राह्ड़े ध्यार ऐ, एह् मेल मलाप ते खुशियां बंडने दा ध्यार ऐ। असें सारें दी एह् ध्यार मिली जुलियै मलाना चाहिदा ते अपने डोगरे कल्चर गी बचाने लेई जिन्ने बी डोगरे दे जेह्ड़े ध्यार होंदे ऐ, ओह् मिली बंडियै मनाने चाहिदे, ताकि जेह्ड़ी साढ़ी औने आह्ली पीढ़ी ऐ, उ'नें बी इ'नें ध्यारें दा पता चलै कि एह् ध्यार होंदे केह् न ते इ'नेंगी कि'यां मनांदे ऐ। एह्दे कन्नै गै धन्यवाद।